हमारा देश जब गुलामी की जंजीरों में जकड़ा हुआ था, एक रोज हमारे देशभक्त ने जन्म लिया और इस भारत माँ को आजादी दिलाई। साथियों, कवि ने चार बात लिखी हैं, कैसे, आइए सुनते हैं। ए रै फूट के कारण हो रै म्हारे देश में, हो रै नीम नासिक जामी। कदे मुगल कदे अंग्रेजां की सहनी पड़ी गुलामी हो। कदे मुगल कदे अंग्रेजां की सहनी पड़ी गुलामी। ए फूट के कारण म्हारे देश में नीम नासिक जामी। कदे मुगल कदे अंग्रेजां की सहनी पड़ी गुलामी हो। कदे मुगल कदे अंग्रेजों की सहनी पड़ी गुलामी। हे फूट के कारण भारत में, भाई फूट के कारण भारत में चेतन गद्दार कहाया, जीत कराई गोरी की और पृथ्वीराज हराया हो। जीत कराई गोरी की और पृथ्वीराज हराया। छल से पान को सुपनी ने राजपाट हरवाया। दोनों कुल के, दोनों कुल के तल खप गए, ऐसा महाभारत करवाया हो। अर्जुन गौड़ नहीं शर्माया। मेरे अर्जुन गौड़ नहीं शर्माया। भाई के स्वामी। कदे मुगल कदे अंग्रेजों की सहनी पड़ी गुलामी हो। कदे मुगल कदे अंग्रेजों की सहनी पड़ी गुलामी। ओ दादा। हे भारत माँ हर साई पैदा, भाई भारत माँ हर साई पैदा। जवाहरलाल हुए थे पोरबंदर में, पोरबंदर में गांधी जी के ऊंचे ख्याल हुए थे। ओ, पोरबंदर में गांधी जी के ऊंचे ख्याल हुए थे। देश आजाद कराण में दिल्ली में सवाल हुए थे। जलियांवाला, जलियांवाला बाग अमर जहाँ खून के ताल हुए थे। कई लाख लाशें करवा गया। मेरे कई लाख लाशें करवा गया। कायर दुष्ट हरामी। कदे मुगल कदे अंग्रेजों की सहनी पड़ी गुलामी हो। कदे मुगल कदे अंग्रेजों की सहनी पड़ी गुलामी। और साथियों, तीसरी बात में कवि लिखता है, एक रोज भारत माँ का शेर वीर ऊधम सिंह मदरसे में पढ़ता था। बच्चों बंधु से झगड़ा हो जाता है उधम सिंह का। टीचर कहने लगे, "उधम सिंह इतना बलशाली, इतना योद्धा है, अपने पिता का बदला क्यों नहीं ले लेता?" अब तो क्रोध में कापुर होके उधम सिंह न्यू कहने लगा, कैसे? हाँ भाई। और साथियों, मेरे अजीज मित्र, मेरे बड़े भाई आदरणीय राजेंद्र जी हमारी टीम के लिए इस देशभक्ति की रागनी पर 100 रुपए का मान सम्मान करते हैं। भाई का तहे दिल से धन्यवाद करता हूँ, धन्यवाद करता हूँ। हाँ। अरे ऊधम सिंह नै खबर लगी, भाई ऊधम सिंह नै खबर लगी। तेरा मर गया पिता बाग में। टायर ते, ए टायर ते बदला लूंगा, न्यू घूमण लगा लाग में। ओ टायर ते बदला लूंगा, न्यू घूमण लगा लाग में। ए डंक कसूत मार गया, न तो छोड़ूं जहर नाग नै। जर्मन और इंग्लैंड में तेरी दूंगा दुष्ट आग में हो। बुरे काम तै माणस की, तेरे बुरे काम तै माणस की दुनिया में बदनामी। ओए, कदे मुगल कदे अंग्रेजों की सहनी पड़ी गुलामी हो। कदे मुगल कदे अंग्रेजों की सहनी पड़ी गुलामी। और साथियों, चौथी आखिरी बात में वो वीर ऊधम सिंह छुट्टी होने के बाद अपने घर आ जाता है। अपनी माँ से कहने लगे, "माँ, मेरे पिता का हत्यारा कौन है?" अब तो माँ की रूह कांप गई, सोचने लगी, पहले पति को खो चुकी हूँ, साथियों, आज बेटे को खोना नहीं चाहती है। पर ऊधम सिंह का खून गरम था, नया जोश था, पर ऊधम सिंह नहीं मानता है। अपनी माँ से कहने लगा, "माँ, मुझे 20,000 रुपए चाहिए।" क्यों? कैसे? ए छुट्टी हुई मदरसे की, भाई छुट्टी हुई मदरसे की। चल ऊधम सिंह घर आया। जाऊं पढ़ने, जाऊं पढ़ने बिलात, मात ते इस तरह फरमाया हो। जाऊं पढ़ने बिलात, मात ते इस तरह फरमाया। हे 20,000 रुपए चाहिए, न्यू खर्चा घणा बताया। वो बोली, मेरे लाल वहां तो मुश्किल जा पढ़ाया हो। कहे जे करणी बिन मेहनत के, कहे जे करणी बिन मेहनत के, काम हुआ सलामी। कदे मुगल कदे अंग्रेजों की सहनी पड़ी गुलामी हो। कदे मुगल कदे अंग्रेजों की सहनी पड़ी गुलामी।